सपवा सोहे गरवा जटा में गंगा मैरिया हो तो चंदा चमक सुलीलरा जिनके बसा सवरिया हो बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत पुरस्कार सम्मान स्नेह आदर विकास गोस्वामी जी की तरफ से हृदय से आभार। हमारे स्तुति यहाँ के हृदय तक पहुँचल। कहीं सनिए बाबा हमारे महादेव के निराला ऐसे दरबार जहाँ सभे बराबर बा, जहाँ नीमन होखे तब बाउर होखे तब अच्छा होखे तब खराब होखे तब सम होखे तब चाहे विषम होखे तब जे जहाँ बाबा कहीं सनिए बाबा बनल संविधान बा देवता दानो मानो एक ही समान बा। सने बाबा राउर बनल संविधान बा देवता दानो मानो एक ही समान बा देवता दानो मानो एक ही समान बा। एगो बहुत बड़ी बात कहल जाला, ये दुनिया में अगर केहू दानी होके बहुत लोग मिले, बाकी महादानी अगर केहू बा तो हमरे भोलेनाथ से बड़ा अरुण भाई के करा बाटे हस्ती जे कर बड़ा बढ़िया हो के करा बाटे जे हस्ती जे कर बड़ा बढ़िया हो चमक सवरिया सोने गरवा जटा गंगा मैरिया हो सोने गरवा गंगा मैरिया हो चमक सुलीलरा
ट्रेवल एजेंसी आदरणीय रवि राय जी, आप जहाँ कहीं भी बानी मंच के नजदीक आने की कोशिश करें। चर्चा तोहार हम